जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हरे 16 अगस्त, तो हमन जावत हन मंदिर। ये देखो किरण जी आथे है ना, तो रास्ता में हन, हाँ, हमार माँ के साड़ी सेम है वैसने। तो रास्ता में हमन संगवारी हो, एती माँ भी हेबे, कहाँ चल दिस? ए ले। अउ हम फूल उल तोड़े हवन अभी, कनेर के फूल, काबर कि प्रदीप मिश्रा ह बता रहिस हे कि 16 अगस्त तक कनेर के फूल और जल चढ़ाना अइसे करके। तो वही तो जावत हन हमन ह मंदिर, तो बने रहा आप मन ह वीडियो में कंटिन्यू, ठीक है। संगवारी हो, आज मंदिर एकदम सूना सूना लगत हे। देखो पूरा खाली खाली है संगवारी हो, एक दो ठो गाड़ी मन बस दिखत हे और बाकी पूरा खाली है। वैसे किरण जात हे और किरण सब फूल मन ला तोड़ी संगवारी हो। ये देखो कैसे खात, पॉपकॉर्न ला खात हे बंदर हा। संगवारी हो तो देख सकत हो, बोलबम मन आए हे दूसरा गांव के, कितना झन आए, बहुत झन आए, देखो, है ना। चला, एती बार देख सकत हो आप मन, हाँ, कितना भीड़ लगे, लाइन लगे है मंदिर में। और मंदिर अभी बंद होने वाला है, काबर कि अभी भोग लगे है ना, तो फिर हमन जल वल अभी चढ़ाने संगवारी, देख सकत हो एदे। संगवारी प्रसाद खा लेन, अभी जल नहीं चढ़ाना, तो थोड़ा देर बाद हमन हा जल चढ़ा बर अउ जाबो, हाँ, जल चढ़ा लेन सबे। तो जो है बेलपत्र और पुष्प बस चढ़ा है, तो अभी अउ जाबो मंदिर, तो बने रहा। तो संगवारी, मैं मंदिर से आए के बाद ना राखी ले चल दे रहे हूँ। बहुत पहले के ले रहे हूँ, मतलब 3-4 दिन पहले के ले रहे हूँ राखी, है ना। तो अभी राखी लेके जो है लाए हवं, एक दो ठो बचे सो मला, तो कैसे वाला राखी ले हन, तो आप मन दिखा दो संगवारी, बने रहो वीडियो अपन, ठीक है। एक नंबर लगत हे राखी ह। सब पूरा, सब झन पूरा एकेच राखी लेथो मैं ह, सब झन बर। ए देखो संगवारी, सब्बो भाई बर पूरा सेम राखी लेथो मैं, सब झन बर। ए दे, ए देखो संगवारी, एकदम मस्त मस्त दिखत राखी मन। ए दे मन पीला कलर के ज्यादा है ना। ए देखो, कलर बस चेंज है, पूरा सब्बो भी राखी हरे। अउ मिठाई घलो पूरा सेम सेम है। ए दे, सब ला पूरा एक एक के भेजथो मैं, काकरो बर भेजा, है ना, देख सकते हो। एला हटाना दादू के हरे। एती रुक ना, फोटो खींचन दे रे, थंबनेल डाले बर। या, या, या। संगवारी देखो, समोसा ल खावत हे भव्यम, ये हमला देवत नहीं, मुकेश भव्यम खात देखो। बाबू, भव्यम इधर देख। लाला, मुआ, मुआ। बुआ बेटा, बुआ। संगवारी हो, देखो, समोसा ल खात रहा मुकेश हा। ये दे, अबे भव्यम ल देखो, दोनों झन खात हे का, मुंह पोछ। आ बेटा, मुंह पोछ, आ। गिर रे, चुच्चू ला मत खवा, मत खवा, चुच्चू रे। नहीं बेटा। अब जूठा हो गया, अब नहीं मिले तोला। अब जूठा हो गया, अब नहीं मिले है। तोर जूठा ला हमन खाओ बेटा, तोला नहीं खवा जूठा ला। जय जोहार संगवारी, तो आज हरे संगवारी हो 17 अगस्त। तो जैसे कि मैं भी एकर से पहली वीडियो दिखा था 16 अगस्त के, काबर की संगवारी हो, कल के वीडियो मोर रही गे रिहिसे आधा अधूरा, तो मैं सोचेंव कि चलो आज वीडियो ला कंप्लीट करते हैं ऐसे करके। तो संगवारी हो, मोर बहुत झन सब्सक्राइबर मन के, मोर संगवारी मन के जो है कमेंट आत रिहिसे कि ते काबर वीडियो नहीं डालत हस ऐसे करके, है ना। तो अउ मोर जानी दी भी मोर मैसेज करे रिहिसे कि बहन का हो गे, वीडियो काबर नहीं डालत हस ऐसे करके, जानी दी ह। तो हाँ, मोर सोमवार के ना संगवारी हो, मैं उपवास रहे हूँ अउ धूप में बहुत ज़्यादा घूम दे रहे हूँ, तो तबीयत एकदम खराब हो गई। मंगलवार के दिन मोला अजीब ही लगत रिहिसे, अच्छा ही नहीं लगत रिहिसे, है ना। तो ओकर कारण से सोमवार के भी मैं व्लॉग बनाया हूँ संगवारी हो, लेकिन मैं ह डाले नहीं हूँ। अब वीडियो बनाया मैं सोमवार के भी, लेकिन 2-3 मिनट बस के बनाए रहे ना मंदिर बस के ना। ओकर बाद ना धूप में एकदम घूमे तो अच्छा नहीं लगत रिहिसे, एकदम ज़्यादा ना सिर मन एकदम दर्द करे, ओकर कारण से मैं ना वो दिन ना वीडियो जो है कंप्लीट नहीं कर पाऊँ। ओकर बाद संगवारी मैं गे रहे हाबो राखी छोड़े बर अपन, यहाँ तक कि संगवारी मैं ना राखी खरीदे बर गे हूँ ना, तो भी ना थोड़ा बहुत वीडियो बनाए रहे हाबो, ओला भी नहीं डाले है ना। फिर मैं राखी छोड़े गे रहे हाबो अपन मामा मन के घर रायपुर, है ना, तो वहाँ राखी छोड़ गे हूँ, वहाँ भी वीडियो स्टार्ट ही बस करे हूँ, फिर वीडियो फिर से ना एंड he नहीं करे, स्टार्ट बस करे हाबो 2-3 मिनट के, वहाँ भी वीडियो बना रहे हूँ, फिर वोला भी नहीं डाल पाया हूँ, काबर कि थोड़ा थोड़ा हो गई से करके काबर कि संगवारी 2 मिनट 3 मिनट बस के बनत, एकदम ज़्यादा बिजी भी हो जात रहे ना मैं एती ओती में, ओकर कारण से मैं वीडियो जो है बना नहीं पात रहे हूँ। त संगवारी हो, पापा गे बाजार, माँ मन गे दुकान में, तो बाजार से देखथन का का सब्जी लाथे तेला। अउ शाम हो गे संगवारी हो, कुछ नहीं करो, बस मैं हा आज जो है खाना वाना बनाहूँ, पापा बाजार से आए तो सब्जी उब्जी लाए, फिर मैं खाना वाना बनाहूँ, है ना। तो संगवारी हो, दिखाथों का सब्जी ला हे तेला पापा हा। संगवारी, पापा बाजार से आके देखो सब्जी ला हे दे पूरा झोला में, है ना। तो यहाँ लाइट कम है तो कैमरा के लाइट ऑन करके दिखाथों। पत्ता गोभी है, कद्दू है, धनिया वनिया, करेला वगैरह है, वेती है, मिर्चा भजिया और आलू भजिया है ना, बोलथन आलू चाप बोलथन हमन। एक मिर्चा भजिया, चटनी देखो, कढ़ी वाला है संगवारी चटनी, है ना। टेस्टी रहथे संगवारी, पता नहीं काकर कर लाथे पापा, टेस्टी रहथे लेकिन, है ना, मन है दे। तो एला मैं अभी रखूँ संगवारी फ्रिज में। ये देखो, पूरा फ्रिज पूरा खाली पड़े हुए है। तो देखो एकर शकल ले दे। संगवारी हो, देखो का टैटू बनवा हे तेला। मजाक करथे कि का करथे, मोला नहीं पता, प्रैंक करथे, ऐसे लागथे, काबर कि वो दिखत नहीं, गोदना असन दे, है ना, दिखाए के फोटो लेन दे। ये देखो गुपचुप लाए संगवारी मोर भाई है। ये मसाला पापड़ी नीचे में रख, नीचे में खाबो, चल। चल, नीचे में खाते, नीचे में। ये देख, गुपचुप वाला तैयार करत हवे मसाला पापड़ी मन ला, गुपचुप मन ला। ये का है, मीठा चटनी? ये तो गिलास में पानी। मैं खट्टा मीठा खाऊँ, खट्टा मीठा अच्छा लगता है मोला, खट्टा बस अच्छा नहीं लागे। फास्ट है संगवारी हो, गुपचुप पापड़ी वापड़ी बनाए में काबर दुकान में ही रहथे।